तो पाढ़ा सरकार तोर बाप करने लागो रे, हामिन करे कहो पूरा हमार आदिवासी पूर्वज का पाढ़ा सरकार कहो, जे कि लाखों साल पुराना है, हजारों साल पुराना है। अरे 75 साल में तो रिरिया चला थी सूप संगे अबरी धुक के कुदा देबो यहाँ से। कोई नेता मंत्री नहीं चलेगा। पाढ़ा को जो सोचेगा, पाढ़ा का व्यवस्था को जो सही से चलाएगा, और नहीं तो वोट खत्म। हमरे नहीं देना है वोट, का जरूरी है वोट दे के? कोई फायदा नहीं। वोट दे के यह सेंडोए गंजी 40 रुपये पीना है तो काहे वोट देना है? वोट देंगे तो मखमल का सेंडो गंजी लाओ, हमको कुर्ता पैजामा तुम बना के दो, मेरा बाल बच्चा को स्कूल कॉलेज बनाओ यहाँ पे स्टैंडर्ड, तब ना हम देंगे, और नहीं तो नहीं देंगे, खत्म। तो ऐसा करना है हमरे के कि हमरे का समाज के अगर चलाना है, बढ़िया से हमरे का मजबूत रहना है, तो हमके एखन बहुत सारा जगह में पढ़ा अदालत हमने लगा थी, पढ़ा कर द्वारा न्याय करा थी। जैसे कोई भी पति पत्नी कर लड़ाई होलक, हमरे थाना जाइले, थाना में कभी न्याय नहीं होएला। पहला कोर्ट हमार आदिवासी कर अखड़ा है के, अखड़ा सिविल कोर्ट है के। अखड़ा में नहीं निपटारा होलक तो पढ़ा रहे, पढ़ा में नहीं निपटारा होलक तो सब पढ़ा बैठ के, इंटर पढ़ा बैठ के करत रहे, जेके सुप्रीम कोर्ट का है ना। तो हमरे काले दूसरा कर फिर हम जब जब संविधान कर अधिकार संविधाने में दर्ज है कि 2 साल तक कर सजा कर अगर कोई भी आदिवासी समाज कर कोई भी गलती करे ना, उकर निपटारा ग्राम सभा कर सकती है करे कर। बिना ग्राम सभा कर एगो योजना नहीं आवेला, बिना ग्राम सभा कर एगो गगरी भी नहीं आवेला हियाँ। तो कैसे हमरे सरकार कर ऊपर विश्वास करीला? और काले कहे ना कि हमार सरकार नहीं। अब हमरे के जानना है कि आदिवासी कर भी एक सरकार है, जेके पाढ़ा का है ना, ग्राम सभा का है ना, और उके हमरे के चलाना है और उकरे से संचालित होना है हमरे के। अब हमरे कोर्ट कचहरी में भरोसा हमरे कर उठ गेलक। कोर्ट कचहरी जाए जाए के हम अनसाए गेली। हमरे बात के कोर्ट कचहरी में तोहरे बताए कि हमरे से पैसा ले वाला दुइयो भाई से अब नहीं चली। एकर जागरूक करे ला हमरे आज दिन और रात मेहनत करत ही। हमरे कर मान सम्मान, हमार पहान बाबा गांव कर इतना बड़ा शक्तिशाली, कभी भी आज तक पूजा पाठ करे जाएला तो ई कभी नहीं कही के पानी ढलेला कि हमार बेटा मन कर नौकरी चाकरी लागक चाही और ई गोटे गांव का मर के पटूर हो जाए, नहीं गोटे चौरा हमर हो जाए। कभी कहे ना का? ईमानदार व्यक्ति है हमरे कर आदिवासी। उ कहेला कि ई गोटे सौसे राजी, मतलब गोटे जितना जीव जंतु से लेके मन्ने मांस, मतलब निर्जीव और सजीव और मानव जाति के जल जितना भी जीव जंतु है, सब के बराबर देखबे आयो। बाबा धर्मेश धरती माए का नाम लेके पानी ढाली हमरे और जगह देख के जाए के देखा, पंडित मन के अपन नाम से पूजा कराए मने तो गेले, पैसा देले 500 तो तोरे नाम से करवाए और 10 10 रुपया देबे तो तुरथे मंत्र खत्म और 500 निकलाते रहबे तो मंत्र साँझ तक पढ़ब। तू उकर ऊपरे हमें विश्वास करीला? तो हमरे के बुझना है, हमरे के बूझ के चलना है कि हमार पूर्वज कर देवल जे सब व्यवस्था है, हमार आदिवासी कर जे ताकत है, ई ताकत केकरो दुनिया में नखे। तो से के हमरे के बुझना है। तो एक एक चीज के यह कहे चाहूँ कि अगर वोट देना है तो लिखित लेना है और अगर वोट नहीं देना है तो वोट बहिष्कार करना है। हम समर्थन है और हम खुद पहला आदमी हम अपने करब। क्यों वोट देंगे? मेरा तुम गारंटी नहीं लोगे तो क्यों देंगे? सबके बोलना है, पाढ़ा में सबके एक आवाज लगाना है। आप पाढ़ा व्यवस्था, मेरा शासन चलने वाला है और चल रहा है। हम अपना शासन चलाते हैं, तुम कौन होता है रे वोट मांगने वाला? और अगर हमसे तुमको मदद चाहिए तो लिखित के तौर में दो कि अगले बार जीतोगे तो मेरे लिए क्या लाओगे, और लिख के दो। और नहीं लाओगे तो अगले बार तुमको कहीं भी रहोगे, ढूंढ के निकाल के चूहा चौरिया मूसा के निकले होला उसने तो के मोराबो चला, ताप सुधरबा तू नेता बने और नहीं तो नहीं सुधरबा तू जिंदगी में। हमार जैसे आदमी आप थुन मीठा मीठा बोलबथुन, फंसते जाबा, ठकाते जाबा, नष्ट करते रहथुन। लेकिन हम इनकर मानसिकता है कि आदिवासी समाज के बचाना है। हमारे इतना इतना रुपया आवेला संसद फंड में, 10 करोड़ हर साल। के जानाला आज तक? कोई जानाला नहीं। विधायक फंड में 5 करोड़ रुपया, कोई को मालूम है? नहीं। लेकिन वोट देना है, झूठ होकर जाए के मतवारी करना है तो भी वोट देना है, पढ़ना लिखना है तो भी वोट देना है, लेकिन अपन हक और अधिकार के ना छुआ ले सोचना है, ना अपन ले सोचना है, खाली वोट के देना है। वोट देले हुई काले वोट देवी हमरे कि तोय हमारे लिए व्यवस्था करबे। हमार पढ़ा काले चलेला? हमार पढ़ा एक व्यवस्था है के अपन सरकार है के, तो इके हमरे के समझना है। तो हम यह कहे ला रही कि हमरे के जानना है कि अगर कोई भी व्यक्ति वोट मांगे आउला तो ओकर से लिखित ले, एगो आदमी भी लिखित लेना है। कि कि मेरा परिवार है, हम चार परिवार हैं, मेरा परिवार के लिए तुम गारंटी दो, तुम क्या करोगे, तब चार वोट मिलेगा रे। तो ये तो पढ़ा कर बात है नहीं। तब साला दिमाग खुली उमन कर। आज तक हमरे के बता दो थे एगो चीज, हमरे कर 28 गो विधायक, विधानसभा में आदिवासी सुरक्षित सीट है 28 गो, जे कि आदिवासी के अलावा कोई नहीं बन सकन है। तो कैसन आदिवासी है? दोगला आदिवासी। तबे नहीं सुधरा थी बाबा। मने अगर एक मत कर आदिवासी रह तो हमरे कर आज तक समाज नहीं सुधरते का। 28 गो विधायक पर्चे नहीं भर पाए तो हमार शासन चली? 28 गो विधायक पर्चे नखे भरे एक साल, 28 गो सीट तो हमार नहीं है के। हमरे के वोटे में नामे नखे चढ़ुआए, वोट बहिष्कार हो गए, हमार शासन चालू नहीं रे बाबा। 28 गो, बाप रे बाप, इतना क्षेत्र में आदिवासी हैं। एक दिन में हम इनका जनगणना हुआ अब चढ़ जाए। लेकिन हमरे का करी रे, चुदुर बुदुर है नहीं साला। हम जब बीजेपी में, एगो जाए कांग्रेस में, एगो जाए ढोढ़ा में, एगो नली में, तो बचब हमरे? हमार पूर्वज कर बनाल रास्ता है जे पढ़ा, हमार व्यवस्था है कि पढ़ा। हम अगर आदिवासी है कि पक्का आदिवासी, तो हमरे के बिना पढ़ा कर कोई कदम नहीं उठाना है। पढ़ा जे कही से के सुनना है। एखन हमरे कितना बढ़िया यहाँ जुटली, इतना इतना आदमी आली, अपन अपन कितना सुंदर भात कियन पका थे के जगह है नहीं। तो ये है कि हमरे का समूह, हमरे का जीवन शैली, तो इके हमरे के पुनर्जीवित करना है और एकदम सुचारू रूप से के चलाना है और दुनिया के बताना है। एक एक आदमी के गारंटी लेना है, तब वोट देना है, नहीं तो साला वोट बहिष्कार, कोई नहीं देंगे तुमको। जेल ले जाना है, ले जाओ। कौन है रे तुम जेल ले जाने वाला? साहब ठेल मुगरा टांगा निकला के तैयार रहना कि अगर वोट देना है, तब वोट को लेना है, तो हम लोग को लिखित दो गारंटर कर दौर में कि 10 करोड़ रुपया में से कितना पढ़ा सरकार, पढ़ा समाज को चलाने के लिए दोगे, मेरा बाल बच्चा को स्कूल खोलने के लिए दोगे, तब ही मिलेगा। मेरा इतना जगह नदी डोरा है, उसको लुटा रहा है, उसको बचाओगे कि नहीं बचाओगे, उसका लिखित दो। नहीं बचाओगे तो भागो यहाँ से और बचाओगे तो लिखित दो। लिख के लेवा, लिख के जे दिन दिलाए से दिन हम इनके विश्वास हो जाए कि पक्का आदिवासी है के। नहीं लिख पाए, जान जाना है कि ई दोगला आदिवासी है के, ई नहीं बचाए हमरे के, इके भगा देना है। तो ऐसा बहुत सारा है, हमरे के चिंतन मंथन करे कर जरूरत है। और हमार से भी बहुत बाबा बने बुजुर्ग है, बहुत अच्छा बुद्धिमान भी है। और एगो हमरे कर हमार सोच है कि जब 3 साल से हमरे इतना रुपया के बर्बाद कर ली पढ़ा के जगाए के लिए, तो एखन अगर कोई भी हमरे अगर गलत करब तो हमरे के हमके एकदम बिना पूछले रोके खाए, नहीं दादा, हियाँ गलत बोला थी, ई रास्ता में नहीं जाना है, रास्ता में नहीं जाएंगे। लेकिन डिस्टर्ब करबा, हम बैठ जाब, फिर समाज के उठाए ले, फिर कोई के जगरे बने को भी तबे जगे जगवा। काय साल से पढ़ा के इतना स्पीड में जाना था? राजा साहब बताई, राजा साहब के कोई मान सम्मान अभी तक नहीं दिलाए। लेकिन ये जागरे कहाँ से पैदा होए का अलग। और हमर सब राजा के खोजली, हमर सब प्रजा के खोजली और हमरे का शक्ति के हम दिखा थी आदमी के कि हम लोग पढ़ा चलाते हैं, मेरा पढ़ा में यह शक्ति है कही के दिखा थी। तो अगर एखने से हमार नरती दबाए लगबा तो सकबो काय के मोरिए जा। तो मोरब तो समाज भी मोरी, समाज मोरी तो भी हम भी मोरब, है नहीं? तो सारा चीज के देख के चलना है। हम कोई भी ऐसा कदम नहीं उठाब जे कि आदिवासी समाज के क्षति जाए। और जे दिन लगे आदिवासी समाज के कि जागरे से आदिवासी समाज को दिक्कत है, गोली मार देबा, फांसी लगा देबा, स्वतः मरे ले तैयार ही। पुलिस में भी रही तो शहीद होवे कर इंतजार कर ली, समाज में भी है तो शहीद होवे कर इंतजार में हम जियब। बीमारी से नहीं मोरे चाहो ना मैं। बस बीमारी कब हुई हमके? जब हमार समाज हमार बात के नहीं सुनी, हमार समाज हमके गलत सोची, तब बीमारी से हम मरब। और लेकिन हम वो काम ही नहीं करब जे कि समाज के हमार क्षति पहुंची, तो हम का ले बीमार हो दादा? मने ऐसा सारा चीज व्यवस्था है। और एगो हमरे कहे चाहब कि लापुंग क्षेत्र में हमरे पाढ़ा स्तरीय हमरे जे करा तरी प्रोग्राम, तो होने जाला नाचे ले खाली, तो प्राइज नहीं जीते पारला, तो हमार दादा तो एगो जीतिए लेवेला लापुंग कर नाम से। लेकिन अबरी लापुंगे करके खाली करना है। हमरे कर कल्चर के बचाए के लिए, संस्कृति के बचाए के लिए लापुंग प्रखंड कर ही पूरा ओल टोटल पाढ़ा से हमरे के एगो प्रोग्राम कराना है। और उस प्रोग्राम में सबके इसने एकदम पॉपुलर लखे आदमी के रहना है और समझे के भी है, नाचे के डेगे के भी है, बताए के भी है, सिखाए के भी है और सीखे के भी है इकर नाम से। तो उकर ले जे भी लगी हमरे व्यवस्था करब। एखन अब हमरे के चंदा भी आवे चालू हो जाए। हमार पुलिस विभाग वाला मैंने कहा था तो खाता खोल पाढ़ा का नाम से। तो तोके आगे बढ़ाए ले हमरे महीना महीना चंदा देवब, लेकिन हम बिना पाढ़ा कर आदेश कर एखन तक 1 रुपया हम समाज के नुकसान नहीं पहुंचाई। सब हमारा अपन रखल रुपया के खर्चा करके समाज के चलाई, लेकिन एखन तक कोई समाज से चंदा ले ही बाबा बने है नहीं। तो ऐसा हमार सोच है कि हम समाज के ऊंचा लेवल ले जाना, हमार पढ़ा कर जे व्यवस्था है से के दुनिया के बताना, बताए और करे। अगर समाज कर चलाना है तो तन, मन, धन, जान, प्राण सब देवक पड़ेला, तब समाज चलेला और नहीं तो नहीं चली। ठाके कर मकसद से अगर आवा आवा तो ज़्यादा दिन नहीं टिकब, ज़्यादा से ज़्यादा 8 से 10 दिन, ज़्यादा से ज़्यादा 5 साल, ऊपर से ज़्यादा कोई टिके वाला नहीं है। लेकिन हमरे समझदार बनब तब, लेकिन ठकाते रहब तो हम जीवन जीवन टिकत है नहीं, लेकिन नहीं ठकाब तो नहीं कोनो नहीं बिगड़ी हमरे कर। तो ऐसा सारा बात है। तो चला, बहुत अच्छा है। हमरे कर एक जगह और बैठक है। ध्यान पूर्वक से हमरे के जे भी काम के करना है, सबके ध्यान पूर्वक करना है। और का कहाला, गारंटी लेवे खाए कि नहीं लेवे खाए? वोट देवे खाए तो लेवे खाए नहीं, और नहीं तो भाव इसका वोट नहीं चलेगा यहाँ। खत्म। चलेगा। का जरूरी है वोट दे के? हमको का फायदा है, बताओ? 5 किलो चाउर हमके नहीं चाहिए। 5 किलो चाउर में का होता? एक उम्र रहो हमार नहीं, एगो कट्ठर के खात रहियो एकले और एक थरिया भातो खात रहे तुरथे ओहे बेरा। तो एखान भी तो खाब हमरे, हमार जैसा और भाई मैंने है नहीं। तो 5 किलो में का हुई? वो तो एको सप्ताह कर रही है। तो ऐसा है से ले हमरे के जे भी करना है, हमरे के लिखित में करना है। विश्वास हम तब करब जब हमके गारंटी के तौर में लिखित देबा, ठीक? तो लाई बाबा, मैंने ज्यादा नहीं कहा भाई जी, इतने कहा। यह बात के हमरे के रखे के रहे और बहुत अच्छा लगलक कि हम आज विशु सेंद्रा में यहाँ शामिल होली और बाबा मैंने हमार राजा साहेब कर अध्यक्षता में यहाँ हमरे आ ही नियम और कानून से सारा चीज़ के व्यवस्था के ठीक ठाक आदिवासी करके करे ले, उकर ले बहुत बहुत धन्यवाद सब भाई मन के, सब बाबा मन के, जितना भी पहान, कोटवार, महतो, मुड़ा, राजा मने सबके जोहार। जय धर्मेश, जय पढ़ा।